उल्टा या सीधा तोला तो देख ले। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। त संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। संगवारी हो, अभी हो गए दोपहर लगभग 12:30, 1 बजत हवे, है ना। बस अभी नहा धो के बस कंप्लीट हों, अउ हमर घर के पास में शादी होत हे, तो ओकर कुछ बाजा वाजा आहे, ओला चल देखे बर आहूँ दुकान में पापा के साथ में। पापा जी भी हे साथ में, वैभव डांस करत हे पापा। बहुत वैभव डांस कर ले बेटा, वाह, वाह, डांस कर ले, डांस कर ले बेटा मेरा, डांस कर ले बेटा। संगवारी हो, फाइनली शाम हो चुके हे, शाम के लगभग बजत हे 7 बज गे हे। अउ मम्मी अउ मैं, हमन दोनों झन जाना, कहाँ जात हन मम्मी? शादी में जात हन, मोहल्ला में शादी होत हे, तेकर खावा पापा खाए बर जावत हे। वाह, खाए बर कोई जरूरी नहीं है, मतलब उधर ले जात हन। खाए के एकदम प्रेम के नाता खा ले, बोलो। ता कहीं खाओ नहीं। वो खाना खा बुलाए छे। ता नहीं कही तो सोई ना खाबो, कैसे मम्मी? जाओ ना, विक्की तुम। जान पापा। जाना, विक्की जाऊँ कहाँ से? दोनों जन जाओ। जान बेटा। तो संगवारी, हमर मोहल्ला में ही शादी होत हे, साहू समाज के हरे, है ना, तो वहीं हमन जाने वाला हन। तो आज हरे मायन खत्म, ये बोली बेटा, बाय बाय, हम लोग जा रहे हैं, तू पापा के साथ रहना, ठीक है? ठीक है बाबू, ये ले इसको, ये ना, इसको बस पकड़ ले बेटा ना। हाँ, वेरी गुड। इसके साथ खेलना, ठीक है? अब मम्मा जा रही है, बाय बाय बेटा। अच्छा मम्मी। चप्पल पहिन के जाबो ना? एला पहिन लो नहीं मैं। तो चलो संगवारी हो, चलथन शादी घर में। अरे हो, ये रहे शादी घर। चलो फिर अब चलथन अंदर। इति ले एंट्री लेना हे का मम्मी? हाँ, ये कपड़ा में ले जाओ। इति जाना हे लगथे। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हन शादी घर में। और आए के बाद में देखो, खाना वाना परसत हे, तो पापड़ और ये दो ठो लड्डू और ये बड़ा, ये सब हमर थाली मन में परसा गे, साथों साथ में खीर तको आ गे संगवारी हो। संगवारी हो, फाइनली खाना परसा चुके हे, तो चलो फिर खा लेथन, ओकर बाद फिर मिलथन आपस में। तो मम्मी खाए के स्टार्ट हो गई अभी। तो संगवारी हो, फाइनली खाना पीना हमन के कंप्लीट हो चुके रहिस हे। तो मस्त बाजा वाजा के मस्त आवाज आत रहिस हे, मतलब कि हल्दी चढ़ने वाला रहिस हे, हमन गे हन त, है ना। तो खाना खात ले हल्दी मस्त चढ़े के स्टार्ट हो गए रहिस हे। तो साइड में मस्त गड़वा बाजा भी बजत रहिस हे शादी वाले धुन म, अउ हल्दी भी चढ़त रहिस हे। तो अच्छा लगथे संगवारी हो, अइसने सब मोमेंट मन ला देखबे त मस्त मजा आथे, है ना। तो ये भैया के हल्दी चढ़त रहिस हे, अउ यहाँ पे जो दाई हवय, वो भी ये मड़वा में हल्दी ला चढ़ात हे संगवारी हो। ये सब हमर मन में नियम में नहीं होय ना, मतलब मड़वा में हल्दी नहीं लगाए, तो ये सब मोर चीज मोला नया देखे बर मिलिस हे। जइसे देखो, मड़वा में अइसे रस्सी टाइप बंधे, ये सब हमर मन में नहीं होय संगवारी हो, हमर देवांगन कास्ट मन में, है ना। तो ये सब चीज ला मैं नया देखे हूँ, अउ कुछ कुछ चीज नया देखत रहे संगवारी हो, तो अच्छा भी लगथे, है ना। तो यहाँ पे मैं अउ मम्मी हमन दोनों झन मिलके हमन ना जो हल्दी चढ़त रहिस हे, ओ वाले हमन रसम मन ला देखत रहे हन, काबर कि अच्छा लगत रहिस हे संगवारी हो, देखत रहिस संगवारी हो, एंजॉय करत रहिस हे। तो ओकर बाद मिल जथे मोर सब्सक्राइबर दीदी मन ह, तो मैं सोचे हूँ कि दीदी मन के साथ में वीडियो ही बना लेत हूँ करके संगवारी हो, वॉइस ओवर करत हूँ, काबर कि बहुत ज्यादा आवाज आत रहिस बाजा मन के, तो कुछ भी सुनाई नहीं देतिस ओकर कन। तो यहाँ पे सब्बो मोर सब्सक्राइबर दीदी अउ भाभी सबो हरे यहाँ पे, है ना। तो ओकर बाद यहाँ पे बोलत हूँ, चलो एक बार हाय ही कर दो, काबर कि वॉइस ला तो नहीं दे पावन इसे करके। तो दीदी मन ह थोड़ा से हाय वाय करिस हे, हाय हेलो, है ना। अउ ये देखो, दीदी बोलत हे कि चलो डांस करबो, तो यहाँ पे डांस वांस होवत हे। अरे, फाइनली हमन शादी घर से अपन घर वापस आ गए हैं। बहुत ज्यादा आवाज आत रहिस हे बाजा वाजा के, ओकर वजह से अब कुछ बोल नहीं पाऊँ, काबर कि बाजा बहुत ज्यादा आवाज देत रहिस हे। तो चलते चलते घरे पहुँच गए। कैसे मम्मी? हाँ, आ गए शादी घर से। शादी घर ले आ गए, निपट गए शादी, मतलब निपटे नहीं है, कल बारात जाही ओकर। दादी लड्डू ला गेले सोनू। ए ले, ए ले। रिसा गे हो, रिसा गे। अरे। वो मांगत हे। त? वाह दादा, मोर लइका च ला नी दों बोलथस ते हा। एकदम कैसे हे बे, लइका च ला रोवाथे जब देखबे त। हाँ, हाँ, बेटू, बेटू। रोवा लेथे लइका ला, एकदम हे करथे। बिहाव के लाड़ू कैसे होही? हमर मन में नी बनावय ना पर। ऐसे लड्डू? हाँ। बनथे हमरो में, लेकिन बूंदी परसथे हमर में। बूंदी? लड्डू नहीं परसथे। हाँ, अच्छा। संगवारी हो, अभी हमन खाबो बिहाव घर के लाड़ू, मिल रहा तोर बस। ला, नहीं खा मतलब। हट। छूबे मत वहाँ से। संगवारी हो, फाइनली खाना पीना खा के कंप्लीट हो चुके हन। अउ एला देखो, दुकान से आके तो इसने सोथे संगवारी हो, इतना आलसी हो गए पति देव। अच्छा ना, लैपटॉप में चालू करे सिखाबो इसको। संगवारी हो, डीसीए करे, लैपटॉप चालू करे, मोला बोल। आ जथे, एक एक कन आ जथे संगवारी हो। डीसीए अउ कंप्यूटर में थोड़ा बहुत अंतर रथे ना, त कैसे? अंतर रथे जी। डीसीए कोर्स होथे, कंप्यूटर अउ लैपटॉप के हरे? हाँ, तो वैसे कीबोर्ड मन ह अलग-अलग रथे ना भाई। एक कुछ कुछ मैं तोला बताथों, तो नहीं बताऊँ। देखबे ना, कहीं का आथे, का पढ़े दीदी बोली देखबे। बता, अरे भाई, लैपटॉप में सब चीज एक में मिक्स दे देथे, वो अलग-अलग रहिथे। संगवारी हो, पासवर्ड डाल के रखे, पासवर्ड डाल के। चलो जी, फिर बता दो, चलो। ये देखो संगवारी हो, आखिर लाई दिस लैपटॉप ला। चल खोल, एक ला खोलबे तबे तो निकलही। लैपटॉप अब्बड़ दिन के बाद चलाए बर मिलथे मोला। तो लैपटॉप ला मैं काबर नहीं छुऊँ, पता है? हाँ। काबर कि अगर काम हो जी ना, तो मोबाइल में डालेंगे। कुछ नहीं होगा जी ना। ठीक है। देख, थोड़ा वजन है, पटक मत डरबे। जानत हों, उतना भी वजन नहीं है। बड़ भारी। जी। एला एकदम खुदे संभाल के निकालथों, ताकि अगर टूट गे नहीं तो मोर बारा तहीं बजा देबे, मोर पता है। उल्टा या सीधा तुलल तो देख ले, संगवारी हो, देखो, ये ऐसे रिहिस तेला ऐसे खोलत हे, ये ढाल ऐसे खोलत हे, और जबकि खुली ये ढाल ले, ये दे। हे भगवान, कहते का डीसीए करे यार, मैं समझ नहीं आता, तोला कौन this result? काका, सुन ना, एक अनन होई ना चालू। ए, पासवर्ड हो, पासवर्ड नहीं जाना। हो जा चालू। कैसे नहीं हो जी? होई ना जी। हो गए चालू। 2159। बता ना। चल ना। पासवर्ड बता ना जी। कहाँ है पासवर्ड, कहाँ लगा था? ये को पासवर्ड हटा दे। हटा दे सब? हाँ। तेकर गए ही कहीं कुछ, कहाँ है सब फोल्डर मन कहाँ है? ते जानबे कैसे चालू करना है? ये दे दे पासवर्ड। पासवर्ड तो तोला नहीं बताने वाला। बता ना। संगवारी हो दे। आईडी भी एकरे हरे। पासवर्ड नहीं पता एला। मोर ख्याल से ना, 97, 98। अरे दादा रे, कसम से सही निकल गया यार। मैं सोचे भी नहीं रही हूँ। अब एक बार रीना देवांगन में जाके देखो। बेबी शावर में। का करबे? एमा वीडियो मन कामा है जी? बेबी शावर वाला वीडियो तो सब संगवारी मन देख डरे हैं। नहीं, बता ना कामा है। हे आखिरी डाहन। ये खाता है? मैं हाँ? हाँ। मैं बेबी शावर में कितना सुंदर दिखत हूँ, दिखत हस? मोर कैसे दिखत रहिस? कहाँ भूत जैसे दिखत है? मैं भूत जैसे नहीं दिखत हूँ। स्किन के कारण है। संगवारी हो देखो, रीना बचपन में कैसे दिखे। एकदम सुंदर। बाबू अइसने दिखत हे, सेम मोर फोटो देख ले। नहीं दिखत है ना? दिखत हे, मोर बाबू इसने दिखथे। मोरो भी फोटो दिखा दूँ। कहाँ ले दिखा तो? एमा नहीं है। कहाँ में तो तोरा? सेम दिखत जी, सही में संगवारी हो, अपन कमेंट करके बताओ। बाबू अइसने दिखत ना वो फोटो। संगवारी हो, आज के मोर वीडियो ला बस अतने छोटे मोटे बना दे हो ना। आज की वीडियो बस अतने धुए तक है। वीडियो आप मन ला पसंद आई तो वीडियो लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। चैनल में नवा हो तो चैनल सब्सक्राइब कर दो। तो फिर से मिलबो एक न्यू ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।